कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन चयो त ट्रंप जी कामयाबी खां पोइ अधु पीटीआई अमेरिका में वेही इमरान ख़ान खे रिलीफ ॾियारण जी कोशिशुनि में रुधल आहे, पर को मुल्क कंहिंजे अंदरनि मामलनि में मुदाख़लत नथो करे सघे। खेनि जेतिरा जलसा करणा आहिनि कनि, इहो हक़ आहे, पर 9 मई जहिड़ी दहशतगर्दी करण जी इजाज़त न मिलंदी। 24 तारीख़ जी काल जो मक़सद आख़िर कहिड़ो आहे? माण्हू संदन सॾ खे संजीदा नथा वठनि। पाकिस्तान के बड़े में बड़े शहर में कितने लोग आपकी कॉल पे निकले? नहीं निकले ना। पंजाब में कितने लोग निकले? नहीं निकल रहे ना। बलूचिस्तान में कितने लोग निकल रहे? नहीं निकल रहे ना। जहां पे आपकी हुकूमत है, जहां पे आप जबरदस्ती लोग निकाल सकते हो, वहां पे निकाल रहे हो आप। एक सवाल के जवाब में सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन चयो त टीवी चैनल ते छापो पुलिस जी गलतफहमी हुई, हुननि माफ़ी वरती, गलती थी वेंदी आहे। काग जी गलतफहमी पे काम हुआ है और पुलिस ने उस निजी टीवी से जो है माजरत की। शर्जील इनाम मेमन मंशात विकिरो कंदड़ ऐं वापराईंदड़नि खे हिकु दफ़ो ॿीहर ख़बरदार कंदे सुधरण जी नसीहत कई ऐं चयो त ॿी सूरत में पकड़जी पिया त हशर ख़राब थींदो। तो जो भी मंशियात में मुलविस है, जो चर्च में, हीरोइन में, क्रिस्टल में, आइस में और खासतौर पे कोकेन जैसे नशे में जो लोग मुलविस हैं, बराए मेहरबानी आप कान खोल के सुन लें। आप अगर पकड़े गए तो बहुत बड़े ट्रबल में आएंगे, बहुत बड़े प्रॉब्लम में आएंगे। सूबाई वज़ीर आबकारी खाते जे कार्रवाईनि बाबति पे ॿुधायो ऐं चयो त हथियार निमाइश, कारा शीशा ऐं फैंसी नंबर प्लेटनि ख़िलाफ़ कार्रवायूं जारी आहिनि। 20 गाॾियूं सीज़ कयूं आहिनि, 27 केस दाख़िल थिया, 29 हथियार ज़ब्त कया विया आहिनि। कार्रवाईनि जो मक़सद परेशान करण न, पर कानून जी हुक्मरानी क़ाइमु करणु आहे। कैमरामैन शहज़ाद सां गॾु शबीर लाशारी, धरती टीवी न्यूज़, कराची।